नमो
చెప్పవలసిందిగా కోరుతున్నాం. శ్రీయకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయ పరార్థే శ్వేతవరాహకల్పే
वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे अस्मिन् वर्तमाने व्यावहारिक श्री आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियःपदेः पुरुषोत्तमस्य श्रीभूमि नीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः कल्याणोत्सवं कर्मांगं मम గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికలని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम् उत्तरोत्तर कैंकर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम् श्री श्रीनिवास स्वामी करुणा कटाक्ष वीक्षण परिपूर्ण सिद्ध्यर्थम लोकक्षेमार्थम कल्याणोत्सवम आचार्य मुखेन अहं कारयिष्ये. सर्वं श्रीनिवासार्पणमस्तु. भक्तिरकं सिद्धं वन्दे श्रीघनवर्णवं प्राणानां ओं भूः ओं भुवः ओं स्वः ओं माः ओं जनः ओं तभावं सत्यं ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् देवमा प्रज्योतिरसां ब्रह्म भूर्भुवस्वरम् अस्यां श्रुतोऽस्य देवस्य भूतो नारायणस्य श्रीःपदे पुरुषोत्तमस्य श्रीभुवनीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिधरिस्नादि सर्वोत्तंत्रप्रसिद्धं शांतत्वं पुण्यावाचकं करिष्यन् आदौ निर्विघ्नेन समाप्तत्वं विचक्षणाराधनं तदङ्गपूर्वे करकाराधनं करिष्ये. ओं धारासुप्तशुमाण्डेषु तरस्वरिभूर्देषु अपोब्रह्मन् प्रतिपादिष्ये गृणोमृत्तां तरं शर्मा इदमापस्वाशुदमा शान्ता शान्तमा शुभाशुदमा पुता पुरमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यतमां तां दृशाः पुता ब्रह्म पवित्रेण पुता सूर्यस्रश्मिः आपो वायुं सर्वं विश्वाभूतान्याप प्राणावाप पजवापो नमापो बुधापो सम्राडापो विराडापो स्वराडापो छन्दाविश्वापो ज्योतिविश्वापो यजुविश्वापो सत्यमापो सर्वा देवतापो भूर्भुवस्वरापो अस्मिन् कुम्भेऽङ्गासरिथनावाहयामि
एते शतम्बरणे सहस्रं विज्ञापादाविदाः पुरत्र तेभ्यो निन्द्रस्वतोदविष्णुर्ष्य देवामुञ्चन्तमतस्तस्य वरुणमावाहयामि प्रियसमावाहयामि रक्ताम्बरधरमावाहयामि यादस्मद्वावाहयामि वरुणाय नमः वरुणस्य इदमासनं वरुणाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि सर्वतीर्थलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुमादोद्भवं शुद्धं सर्वमङ्गलदायिन करिष्यमानसकर्मणा निर्घ्नेन समर्प्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेन दर्बाहुं शङ्करक्कसौनतं त्यापतिं सङ्केतं शुभस्परधवाहनं पूर्वाषाढोद्भवं देवं दक्षिणामुखमच्येत् आग्नेयोस्माद्दामे त्वा श्वेदात्तमेतोत्सम्भो वैराजन्ते सुतनिधत्तां वृषां दिशोभुजानां नदी यामे स्थान् दातु ओं भू पद्मागारमण्डले विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामे जयामावाहयामि तत्पत्नीयस्वक्सेनस्येदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि विश्वक्सेन स्पृहो राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यानुभासेत कर्मणान् विघ्नजान्ते आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् परसमाप्तया कुर्यात् सविर्वारस्य विश्वक्सेनस्य भोजनं भगवद्ब्रह्म्यातः पुण्यपुण्याहं वाचयिष्ये ओं वाच्यतां सुपुण्याहं करोमि कुरुष्वास्तप्रोक्षतमस्तु प्रजापतिप्रेतां प्रेतां भगवान् प्रजापतिः शाम्यन्तघोराणि शाम्यन्तपापान् शाम्यन्त्वायितेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तघोराणि शाम्यन्तपापान् शाम्यन्त्वायितेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तघोराणि शाम्यन्तपापान् शाम्यन्त्वायितेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाः वन्दनतो विष्णुचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्चक्रमे त्रयधानदेवतं समूढमस्वागुं सुरे त्रीणिपदाभिचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ने विष्णोः कर्माणि वसुधेतो वृतानि वसुषि इन्द्रस्यैर्जसखा तद्विष्णोः परमं पदकं सदा सन्ति सूर्यः दिवीव चक्षुरा तदं तद्विप्रासो विपन्यवोजार्ध्रवागं दत्सविन्दते विष्णोर्यत्परमं पदं द्रविणोदा द्रविणशस्त्रस्य द्रविणोदा सरस्य प्रेगं सदे द्रविणोदा वीरवति विषण्णो द्रविणोधारास्ते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्करविदोपविशं यदा वै सूर्योदयति अथ नक्षत्रं नयति यावत् तत्सूर्यो गच्छेति तदन्यं वसेति तावत् कुर्विदत्कार्ये स्यात् पुण्याः एव कुरुते ओं भूः अतिपुरोक्तष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिना वैवाहिकोत्सर्माङ्गं ठण्डिलपरिधिफलेस्ना सर्वोत्तमं शान्तत्वं स पुण्यावातिर्मणि पुण्याहं भ्रवन्तः भ्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां भ्रवन्तः भ्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां भ्रवन्तः भ्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्ति इन्द्रोर्दस्वासनः पूषा श्वेदाः स्वस्ति नस्तार्क्षरिष्णीमि स्वस्ति बृहस्पति ददातु ओं भूभतिपुरोक्तष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गं ठण्डिलपरिधिफलेस्ना सर्वोत्तमं शान्तत्वं स पुण्यावातिर्मणि स्वस्ति भ्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं भ्रवन्तु कर्मणे स्वस्ति करुणा स्वस्तिं भ्रवन्तु कर्मणे स्वस्ति वृद्ध्यास्माभिर्नो संसद्यां तृदेवमित्रधयन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतं जीवेम सदस्य वीराः ओं भूभतिपुरोक्तष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गं ठण्डिलपरिधिफलेस्ना सर्वोत्तमं शान्तत्वं स पुण्यावातिर्मणि वृद्धिं भ्रवन्तु कर्मरुद्धतां करुणा वृद्धिं भ्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मणा वृद्धिं भ्रवन्तु कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्यासमृद्धिः आपोहिष्टामय भोस्थानमूर्जेदादना महेरणाय शिक्षे योपस्वतमार्दस्तस्य वाजेतेन उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमापो सक्ष्याय जन्मधा आपो जनेथा जनः हिरण्यवर्णाश्च पावकायाः जातः कस्यभोजाः सुन्दरः अग्निया गर्भं दद्रे विरूपास्तानाभस्यगुस्सोना भवन्तु पवमानस्य वर्जनः पवित्रेण विजर्षिणिः यपोता समनात्मा पणन्तमादेव जनाः पणन्तमनवोधिया पणन्त विश्वायवः जातवेदः पवित्रवति पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदीज्यते अग्ने कृत्वा कुतुम्रनु येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते स्वाः तेन सहस्रधारेण पवमान्यः पणन्त मां प्राजापत्यं पवित्रं ततोऽद्यामुखं हिरण्यं तेन ब्रह्मविदाभ्यं पूतं ब्रह्म पुणीमहे इन्द्रस्वनेति सामाप्नातु सोमस्वस्त्यावरणस्समीच्या यमो राजा प्रवणाभिः पुनात्मा जातवेदा मूर्जयन्त्वापुनातु तच्छयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञपदे दैवी स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातभेषजं षण्णोऽस्तद्विपदे षञ्चतुष्पदे
ఓం శాంతి శాంతి శాంతి. ప్రాచ్యాహాంతి దేవార్తిరమాద్యంతాం దక్షిణాజాంతి సమాసాః పితరమాద్యంతాం ప్రదేశాంతి శిఖరా పశుమాద్యంతాం ఉదయేచ్ఛాంతిశ్చాపోషదేవ వనస్పతిమాద్యంతాం ఊర్ధ్వాజామి యజ్ఞస్తంవత్సరో యజ్ఞపతిర్మాద్యంతాం అథోదరాధరే నాగేభ్యోమాద్యంతాం. వాస్తోష్పదే ప్రజాడి యస్మాన్ స్వావేశానమివో భవనః యత్తేమహే ప్రజన్నో షష్ఠస్యనే దుర్గపదేశం చతుష్పదే వాస్తోష్పదే శిగ్మయా సంసదా తే సక్షిమై శరణ్యాగాత్మత్యాః అవక్షేమోదయోగేరన్నో యూజంబాదస్వస్తి విశ్వానః అమీవః వాస్తోష్పదే విశ్వారూపాణ్యా విషన్నే సఖా సేవయేదనః అణోరణీయాన్ మహతో మహీయానాత్మా గుహాయానితోస్యంతో తమః కథం వసతి వీతశోకో దాత ప్రసాదాన్ మహిమానిమీశం. సప్త ప్రాణా ప్రభవంతి సప్త సప్తాక్ష సవిద సప్త జిహ్వా సప్త ఇమే లోకాయే శరంతి ప్రాణా గుహాశయాం నిహితా సప్త సప్త వరుణాన్మా సక్షరాన్మా పునః పాద్యాచం సమర్పయామి. వరుణాన్మా సక్షరాన్మా యథాభాసా గుణభార నివేదయామి. తాంబూలం సమర్పయామి. సువర్ణపుష్పదక్షిణాం సమర్పయామి. వరుణాన్మా సక్షరాన్మా శోభనార్థం క్షేమాయ పునరాగమనాయ చ. అంగం ప్రతిసర దేవత పూజాంచ కరిష్యే. ఓం షణ్ణోన్ సత్తాంతం సౌర్జోత్తాం స్వయం పరిగ్రహం తేం తాయ నాగరాజమావాహయామి సహశేషమావాహయామి శేషమావాహయామి అనంతమావాహయామి. పరిసర దేవతాభ్యో నమః. ఇదమాసనం ఇదం పాద్యం సమర్ప్యామి ఇదమర్ఘ్యం సమర్ప్యామి
इदमार्च्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि हरिः ओम् स्वस्ति नः वेदामश्वनाभगः स्वस्ति देवेदनर्वणः स्वस्ति पूषामसरोदातनः स्वस्ति द्यावाः पृथिवी सुचेतनाः स्वस्तेः वायुं बभ्रामहे समं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तेः स्वस्ति आदित्यासो वन्दनः विश्वेः देवानोः अद्या स्वस्तेः वैश्वानरो वसुरग्निः स्वस्तेः देवावन्त्रिवः स्वस्तेः स्वस्ति नः रुद्रः पात्वं वसः स्वस्ति मित्रावरुणः स्वस्ति वत्थे रेवती स्वस्ति न इन्द्रश्च अग्निश्च स्वस्ति नः इते कृधि स्वस्ति बन्धामनुचरेम सूर्या चन्द्रमसामिव पणथाताघ्नता जानता सिंहमे महि स्वस्तेनन्तार्क्षवनिष्ठनीमिं महद्भूतं वायुसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रासकं समत्सो बृहद्यसो नाभं वारुहेम अम्हों च माङ्गिरा सञ्जयञ्ज स्वस्याः त्रेयं मनसा दाक्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये स्वस्वं बाधे श्रवयन्नोऽस्तु शुभगं शुभम्
उत्थायामस्यां श्रीनिवासस्वामिना वैवाहिकोत्सकर्माङ्गम् आहारहोमकर्म ऋषि ओं येतोन्विन्द्रं समाहां शुद्धं शुद्धेन साम्नाः शुद्धैरुक्तैर्वाहा रुद्धांशं शुद्धासीर्वाहान्मोक्तु मयि देवाद्रेणमायजन्ता मय्यासीरस्तु मे देवोति देव्यावतारामपूर्वैरिष्टास्याम तन्वासुवीराः मह्येजन्तुं व्यानहव्यागोत सत्यामनसोमेऽस्तु ये नामानिका देवासो अधिवोचतामि उद्भन्यमानमस्यामि ध्यां वाप्मानमिजमानस्यन्तु शिवानस्सन्तु प्रदक्षस्य मातापति तोकसादा जातवेदो भुवनश्रेति हिंसतपसोज्जनिष्यते अग्निमश्वत्था दिव्यवागुं समीगर्भार्जनं व्योम्यो भूः उपावरोह जातवेदः पुनस्तं देवेभ्यः हव्यमानः प्रजानन् आयुः गृणाणो विदाति निहोता सुऋषि ऐतेन मन्यस्वान् सरस्तेन मन्यस्वा देवसविदः प्रसुमा ब्रह्मजज्ञानं ब्रह्मप्रसाद्धिमस्त्रच वेनाभः सबुद्ध्यापमा सविष्टासश्चनमदशिवः ओं भू ब्रह्मणमावाहयामि ओं भो प्रजापतिमावाहयामि ओं स्वापितामहमावाहयामि ओं भूर्भुवः स्वः हिरण्यगर्भावाहयामि ब्रह्मस्येदमासनं सोमो धेनुं सोमोर्वन्तमाश सोमो वीरं कर्मणिं दातु साधन्यं थकं सभे मित्रश्रवणमेव दातस्मै ओं भू सोमावाहयामि ओं भोर्यज्ञाङ्गमावाहयामि ओं स्वा इन्दुमावाहयामि ओं भूर्भुवः स्वः चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यत्तन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुदाम्यत्रलोकसत्रेवं यज्ञं यजमांसदेः ओं प्रोक्ष सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यत्तन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुदाम्यत्रलोकसत्रेवं यज्ञं यजमांसदेः ओं प्रोक्ष पवित्रेः स्थ वैष्णव्ये स्थ यज्ञे स्थ वायुभूते स्थ विष्णोर्मनसा भूते स्थ यज्ञस्य पावने स्तः परशरसे पवित्रेः स्थ वैष्णव्यो देवसवितप्रसवनात् तुच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्तरस्वरापो दिवीरग्रे भुवोग्रे भुवोग्रिं यज्ञं नेताग्रे यज्ञमतिं दत्तयुष्माणीन्द्रवन्तूर्ये यूयमिन्द्रविनिध्वं तूर्ये प्रोक्षदास्ता विष्णवे नमः विष्णोः स्तुपोऽसि पश्चिमस्तो दत्तां देवेभ्यो विष्णोः स्तुपोऽसि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारणासि वानस्पत्यो देवेभ्यः सिन्धस्व ब्रह्मण्णपः प्रणेष्यामि यजमानवातं विच प्रणयज्ञं देवतावध्यत्तन्नागस्य यजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतां मित्रलोकस्तत्रेवं यज्ञं यजमांसदेः ओं प्रणय सोमापः प्रणेष्यामि यजमानवातं विच प्रणयज्ञं देवतावध्यत्तन्नागस्य यजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतां मित्रलोकस्तत्रेवं यज्ञं यजमांसदेः ओं प्रणय कौ वः प्रणयतु स वः प्रणयत्वापो देवी प्रणयानि यज्ञं संसादयन्तना दक्षिणप्रदौ ब्राह्मण तीर्थेन प्रजातमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहयामि वसूनावाहयामि मर्तमावाहयामि रुद्राणावाहयामि अपोपस्पृशा ओं श्री विष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वर्णमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनामावाहयामि भूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षसोमावाहयामि औपासन यज्ञमावाहयामि यज्ञेश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठनृपाम् इन्द्राष्टनृपाम् अग्नेष्टनृपाम् सोमाष्टनृपाम् अग्नेष्टनृपाम् सोमाष्टनृपामि अग्निसोमाहाभ्यान्ष्टनृपाम् प्रजापतिष्ठनृपाम् ब्रह्मणेष्टनृपाम् इन्द्राष्टनृपामि वसुभ्योष्टनृपाम् मरुद्भ्योष्टनृपाम् रुद्रेभ्योष्टनृपामि अवोपस्पृश्य ओं श्री विष्णवेष्टनृपामि मित्राष्टनृपाम् वरुणाष्टनृपाम् आदित्येभ्योष्टनृपाम् यशभ्याण्ष्टनृपाम् पूष्णेष्टनृपाम् कक्षाष्टनृपामि कक्षदेव सोमाष्टनृपामि औपासनयज्ञाष्टनृपामि यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्योष्टनृपामि सर्वदेवेभ्योष्टनृपामि आज्यं त्रिप्रतिश्रियामि चरुं त्रिप्रतिश्रियामि अग्ने ज्योतिषि समिधस स्वाहा अमृतमस्वारणमसि अन्तर्दमृक्षोऽन्तर्धारातयः प्रतिष्ठरक्ष प्रतिष्ठारातयः चिक्परिस्वापनात् त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मै स्वाहा वाक्पतिस्वापनात् त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मै स्वाहा देवस्ता सवितापनात् त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यसरस्मै स्वाहा मूलाग्राभ्याङ्गतं स्पर्शयित्वा अध्यक्ष अक्षताम् आज्यान् चर्भिः अक्षताच्चर्भिः मामेकनिष्ठिकाध्ययनः सन्तु एकादशशतं च सहस्रं च आयुतं च नीतं च प्रेतं च अर्धनं च नेपथं च अपराधः वरुणान्मः वायुवेन्मः कुबेरान्मः ईशानान्मः ब्रह्मणेन्मः सोमान्मः अग्नेन्मः जातवेसेन्मः सहोत्सेन्मः विरप्रसेन्मः पंक्तिरासेन्मः विसर्पणेन्मः वैश्वानदान्मः अग्निपुरुषान्मः देवसवितः प्रसुभा षष्ठशतसहस्राः नितमक्षमर्भमाणया ऐन्द्रियद्मात्माजाद्वेदस्तेनेत्सवतेजेद्वधेजास्मान् प्रजया पशुब्रह्मवत्सेनान्नाद्येन समेधया अस्मिन् औपासनाडुण्डे ब्रह्मन् संयुक्तम् आधास्ते आधस्वास्मेधे स्वाहा
वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नित्यादिशानान्तं इंद्राय स्वाहा अग्नेये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्यां स्वाहा प्रजापतये स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा वापस्पृशा ओम श्री विष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अस्यभ्यां स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेवत सोमाय स्वाहा औपासनेज्ञाय स्वाहा यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिगार्य ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भो स्व स्वाहा इते नमः गुस्ताः नुते नमः गुस्ताः सरस्वते नमः गुस्ताः दिवसवितः प्रासामीः ओम भूः दिवरोक्तमुष्टायामस्यां त्रिनिवास स्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्कम् आघार होमान्ते स्वरमन्तर्पर्यादरणात् प्रयास्तात्तम् अतो देवायति वैष्णवं करिष्ये तेन मन्यस्वा नुतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितः प्रसवा ओम अतो देवाः मन्त्रतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयदानदेवदं समूढमस्वां सुरे स्वाहा त्रीणिपदा चक्रमे विष्णुगोपादाभ्यः अतो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्मान् विस्तयतो व्रतानि विश्वसे इन्द्रस्य जसखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन् सूर्यः दिवि वचक्षुरादग् स्वाहा तद्विप्रासो वन्यवो जार्ध्रवागं दत्सविन्दते विष्णोर्यत्परमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भो स्व स्वाहा इते नमः गुस्ताः अनुते नमः गुस्ताः सरस्ते नमः गुस्ताः देवसवितः प्रासामीः गोविंद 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 हरि गोविंद దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవరును లేరు కతలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవరును లేరు కతలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని గోవింద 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 పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి తెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి తెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు గోవింద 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 రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు అచ్చమై ఇందుకు పరిహరమేదు కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవరును లేరు కతలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని గాలిముట చిక్కితిమి కన్న చోటే తొక్కితిమి ఆలించి ఏమిటి వారమయ్యేమో కాని
కాలిముట జిక్కితిమి కన్న చోటే తొక్కితిమి ఆలించి ఏమిటి వారమయ్యేమో కాని మైల కొంత మనసు మణుగు కొంత నాయా మైల కొంత మనసు మణుగు కొంత నాయ తాలిమి నా విధి ఏమి తలచీను కాని శాస్త్రలోల సంకులం విష్ణుభక్తిదకం శుద్ధం వందే శ్రీభినార్ణవం అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాది నారాయణస్య అజింత్యా పురుషక్త్యా భ్రమాణస్య మహాజలౌఘస్య మధ్యే పరిభ్రమణానాం అనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథివ్యప్తేజో వాయువాకాశాహంకారముదవ్యక్తాఖ్య సప్తావృణీరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారహిత్య శ్రీవరాహ కూర్మానందాష్టదిగ్గజోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల నితల ప్రతల మహాతల సాతల అతల సప్తపాతాళాక్ష సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోక భోర్లోక సువర్లోక మహర్లోక జనలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షడ్లోకానాం అధోభాగే మహానారాయమానస్య ఫణిరాజస్య శేషస్య సహస్రఫణామణిమండలముండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రదీకాఖ్య అష్టదిగ్దండి శుండాదండోత్తంబితే అమరావతి తేజోవతి సంయమణి రక్షోవతి సుందమతి గంధవత్యలకావతి యశోవతి ఇది అష్టదేవ ప్రీ విరాజితే ఇంద్రాగ్ని యమనిరుద్య వర్ణవాయు కుబేరీశానాఖ్యాష్టలోక బాలక పరిపాలితే లోకాలోక చలవలైతే లవనేక్ష సరాసర్పిత క్షీర శుద్ధోదగాఖ్య సప్తార్ణోపరిభృతే జంబూ ప్రక్షక్రవంచ సహసాన్మలి పుష్కరాగాఖ్య సప్తద్వీపద్వీపతే మాహేంద్రమలయ సహ్యదృక్తమద్రక్తమద్వింద పర్యాత్రాఖ్య సప్తకుల పర్వత విరాజతే భారత కింపురుషహారీ రావత భద్రాశ్వకేతుకమాలక రమణక కురువర్షాఖ్య న వర్షానాం మధ్యే భరతవర్షే మహాసరోవరాకార 50 కోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే 1,00,000 యోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయా పూర్వదిగ్భాగే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే మమ అనేక జన్మసు విహజనమణి చ ఏతక్షణ పర్యంతం బాల్య యౌవన కౌమార వార్ధికేషు రహసి ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురితక్షయార్థం దశపూర్వేషాం దశాపరేషాం మత్వంస్యానాం మాతృవంస్యానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీభాగలోహితదామాత్సంఘాతవ కాలసూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య తలై సూర్యమండపర్యంతం కుదరాశేర్వర సహస్రావసానే ఏకైక తిలాపురుషక్రమేణ సర్వరాశ్వమకర సంరగాలే శ్రీహరిలోకే నివాసిద్ధ్యర్థం త్రీణీకృత అగ్నిష్టోమద్రాప్తాప్తోర్యామ శాంతవనవాజపేయ పౌండరీకాశ్వమేధాది శతకృత పుణ్యఫలాపాప్త్యర్థం ఆమోద ప్రమోద సమ్మోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్య చతుర్విధ మోక్షఫలసిద్ధ్యర్థం పరవ్యూహవంతర్యామి అర్చావతారస్వరూపరుణైః భగవాదిభిర్మన్వాదిభిర్దివ్యవశిష్టాదిభిర్తగ్ర కన్యాదానకల్పోక్త కన్యాదాన మహాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాది నారాయణస్య అనేకకోటి బ్రహ్మాండ నాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణ గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య శంఖచక్ర గదా పద్మాంకిత కోటి సూర్య ప్రకాశకస్య శ్రీమతో వైకుంఠ నాయకస్య శ్రీమద్వైఖానస ఆగమోక్త ప్రకారేణ ఆంగీరద బార్హస్పత్య భారద్వాజ త్రయార్షేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య జగత్కారణభూతస్య మూల ప్రకృతి స్వకీయమానస్య త్రిగుణాత్మకస్య గుణత్రయగర్భణో ఖ్యాతివశాత్ ఉత్పత్తి స్థితిలే కారణభూతస్య శ్రీ మహావిష్ణోః పరవాసుదేవ సర్వణ పౌత్రాయ ఆంగీరద బార్హస్పత్య భారద్వాజ త్రయార్షేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య సమస్త దేవతాగణ నికుట మకుట మణిగణ విజృంభిత పాదార విందస్య శ్రీ మహావిష్ణోః ఆదినారాయణ శర్వణ పుత్రాయ ఆంగీరద బార్హస్పత్య భారద్వాజ త్రయార్షేయ ప్రవరాన్విత భారద్వాజ గోత్రోద్భవస్య సమస్త దేవతాగణ నికుట మకుట మణిగణ విజృంభిత పాదార విందస్య శ్రీ మహావిష్ణోః ఆదినారాయణ శర్వణ పుత్రాయ
ಆಂಗೀರಸ ಬಾರಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಾಯ ಭಕ್ತಲೋಕ ಪರಿಪಾಲನಾಯ ಕಿರೀಟಹಾರ ಕೇಯೂರ ದಿವ್ಯಾಭರಣ ಭೂಷಿತಾಯ ಕೌಸ್ತುಭಾಲಂಕುತಾಯ ದಿವ್ಯ ಪೀತಾಂಬರಧರಾಯ ನಿಜಾವತಾರಾಯ ಸ್ವರ್ಣ ಗರುಡವಾಹನಾರೂಢಾಯ ಅಚಿಂತ್ಯ ದಿವ್ಯಾದ್ಭುತ ನಿತ್ಯಯೌವನ ಸ್ವಭಾವಲಾವಣ್ಯ ತೇಜೋ ರತ್ನಾಕರಾಯ ಅಖಿಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೋ ಶ್ರವಣ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ ರಾಸು ಜಾತಾಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ ಋಗ್ಯಜಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಭಾರ್ಗವಚ್ಯವನ ಪ್ರವಾಣಾರೋಹಿದಲವಂಚಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸನೀಂ ಅನಂತಗುಣಾತ್ಗಾಂ ಭೃಗೋ ಸಂಕಲ್ಪದನೀಯಾಂ ಭಾರ್ಗವೀಂ ಉತ್ತರ ಫಲ್ಗುಣಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾ ರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀದ್ವೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಋಗ್ಯಜಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಕಾಶ್ಯಪಾವತ್ಸಾರಣೆ ಧೃತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಕಾಶ್ಯಪಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತೆ ಸಂಕಲ್ಪದನೀಯಾಂ ಕಾಶ್ಯಪೀಂ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀದ್ವೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕ ಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೇರಿತಾಂ ದಾಸ್ಯಾಂ ವಿಷ್ಣವೇ ತುಭ್ಯಂ ಬ್ರಹ್ಮಲೋಕಂ ಜಿಗೀರ್ಷ್ಯ ಸಾಲಂಕೃತಾಂ ಮಾಂ ಸಾಧ್ವೀಂ ಸುಶೀಲಾಯ ಸಮೇಧಸೆ ಪ್ರೇತೋಹಂ ಪ್ರಯಚ್ಛಾಮಿ ಸರ್ವಕಾಮ್ಯಾರ್ಥಸಿದ್ಧಯೇ ವಿಶ್ವಂಭರ ವಿಶ್ವರೂಪ ಸಾದ್ಗುಣ್ಯ ಸರ್ವದೇವತಾ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಪ್ರದಾಸ್ಯಾಮಿ ಪ್ರೀಣಾತು ಕಮಲಾಪತಿಃ ಕನ್ಯಾದಾನಸಮೂರ್ತೋಸ್ತೆ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವಾನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಕಲ್ಯಾಣಾದ್ಭುತಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ದೇವದೇವೋತ್ತಮನಾದಂತಹ ಕಲಿಯುಗ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದು ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಜಗದೊಡೆಯನ ದಿವ್ಯವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುವಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇಂತಹ ಅದ್ಭುತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆಂದು ಭಗವಂತನ ಸಂಕಲ್ಪ ಆಗಿದೆ. ಆದ್ದರಿಂದಲೇ ಇಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ, ಅತ್ಯಂತ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ, ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಕೂಡ ನಮ್ಮ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರು ಎಲ್ಲರಿಂದ ಕೂಡಿದಂಥವರಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗಿ ಅವರನ್ನು ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಿಭಾಯಿಸೋಣ. ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲಿ ಅಪಾರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹ ಘಟ್ಟ, ಆ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣ, ಅದರ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಕೂಡ ಸಲ್ಲಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಘಟ್ಟ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹ ಘಟ್ಟ, ಅದನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸರ್ವಮಂಗಳ ಮಾಂಗಲ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೆ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ದೇವಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ನಾರಾಯಣಿಯನ್ನು
ಜಗನ್ಮಾತೆಯನ್ನು, ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು, ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ಪೂಜಿಸುತ್ತಾ ಭಜಿಸುತ್ತಾ ಮಾಂಗಲ್ಯದ ಅಧಿದೇವತೆಯನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಅರ್ಘ್ಯಪಾದ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವೈಖಾನಸ ಆಗಮ ಹೇಳಿದಂತಹ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ವಿಖನ ಸಾರ್ಚಿತೋ ವಿಶ್ವಗುಪ್ತಯೇ ಸಕವುದೇವಾನ್ ಸಾತ್ವತಾಂ ಕೊಲೆ. ಆ ಭಗವಂತ ಉದಯಿಸಿದ್ದಾನೆ. ವಿಖನೋ ಮುನಿಗಳಿಂದ ಅರ್ಚಿಸಲ್ಪಡ್ತಕ್ಕಂತಹ ಮಹಾನುಭಾವ ಎಂಬುದಾಗಿ ಭಾಗವತದಲ್ಲಿ ಬಂದಿರತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಗೋಪಿ ಗೀತೆಯಲ್ಲಿ ಬರ್ತಿದೆ, ವಿಖನ ಸಾರ್ಚಿತೋ, ವಿಖನಸರಿಂದ ಅರ್ಚಿತನಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥವನು, ಪೂಜಿಸಲ್ಪಟ್ಟಂಥವನು. ಅಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈಗ ಪೂಜಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಆ ಮಾರ್ಗವನ್ನೇ ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ಇಂತಹ ಶ್ರೇಷ್ಠರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟಂತಹ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ನಡೆಯುವುದರಿಂದ ನಮಗೆ ಯಾವುದೇ ಅಡಚಣೆ ಅನ್ನುವಂತಹದ್ದು ಉಂಟಾಗುವುದಿಲ್ಲ. ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಸುಲಭ ಸಾಧ್ಯವಾಗಿ ನಮಗೆ ಸಿಗುವಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ. ಎಲ್ಲ ವಿಧವಾದಂತಹ ಕಷ್ಟಗಳನ್ನು ದೂರ ಮಾಡಿ ರಾಜಮಾರ್ಗವನ್ನು ಹಾಕಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಮಹಾಮುನಿಗಳು. ಅವರು ಹಾಕಿಕೊಟ್ಟಂತಹ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿ ಅರ್ಚಕ ವರೆಣ್ಯರು ಪೂಜೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಅದನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಈ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗಲಿಕ್ಕಾಗಿಯೇ ಅನೇಕ ಭಕ್ತರು ತಿರುಮಲೆಗೆ ಬಂದಿರತಕ್ಕಂತಹದ್ದು, ಬಂದು ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು, ಮತ್ತು ಹಲವರು ಅವರವರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೀಗೆ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಯಾರ್ಯಾರು ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೋ ಅವರೆಲ್ಲರಿಂದಲೂ ಕೂಡ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ಅದಾದ ನಂತರ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿದ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಅದನ್ನು ರಕ್ಷಾಬಂಧನ ಅಂತ ಕರೀತಾರೆ. ವಿವಾಹ ದೀಕ್ಷೆ, ಪ್ರತಿಸರ ಬಂಧನ ಪೂಜೆ, ಹೀಗೆ ಅನೇಕ ಹೆಸರುಗಳಿಂದ ಪ್ರಖ್ಯಾತಿಯನ್ನು ಪಡೆದಿರತಕ್ಕಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಅದಾಗಿದೆ. ಅದಾದ ನಂತರ 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಅಗ್ನಿರ್ವೈ ದೇವಾನಾಂ ಅವಮಹಾವಿಷ್ಣು ಪರಮಃ ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರನಾದ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣುವಿನ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ತದನಂತರ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ತೆರೆಯ ಮರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿರತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅದಾದ ನಂತರ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳನ್ನು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ವಸ್ತ್ರ ಸಮರ್ಪಣಾ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ವಸ್ತ್ರ ಸಮರ್ಪಣೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ಮಹಾಸಂಕಲ್ಪ, ಕನ್ಯಾದಾನ ಇತ್ಯಾದಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಂಶ ಪರಂಪರೆಯ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ, ಸ್ವಾಮಿಯಿಂದ ಸೃಷ್ಟಿಸಲ್ಪಟ್ಟಂತಹ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ, ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಯಜಮಾನರೇ ಯಾರಿದ್ದಾರೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡಂತಹ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರು ಯಜಮಾನರೇ, ಅವರ 21 ತಲೆಮಾರಿನ ಶುಭವನ್ನು ಕೋರುತ್ತಾ, ಶುಭವನ್ನು ಹಾರೈಸುತ್ತಾ, ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ, ದಶಪೂರ್ವೇಶಾಂ ದಶಾಪರೇಶಾಂ ಅದ್ವಂಶ್ಯಾನಾಂ ಎಂಬುದಾಗಿ ಆ ಸಂಕಲ್ಪದಲ್ಲಿ ಹೇಳಿ ಅವರ ಅಭೀಷ್ಟಗಳನ್ನೆಲ್ಲವನ್ನು ಕೂಡ ಪೂರೈಸಿ ಅವರ ಜೀವನದಲ್ಲಿ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು, ಸುಖವನ್ನು, ಮಂಗಳವನ್ನು ತಂದುಕೊಡು ಎಂಬುದಾಗಿ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟು ತದನಂತರ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಈ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು. ಇಂತಹ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠವಾದಂತಹ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿವಾಹಿನಿಯವರು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕಲ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಧನ್ಯಜೀವಿಗಳು, ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥವರು. ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಈ ವಿಧವಾದಂತಹ ಕೃಪೆಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪಾತ್ರರಾಗಿ ನಮ್ಮ ಕೃತಜ್ಞತೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ನಾವು ಆ ಸ್ವಾಮಿಗೆ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಸಮರ್ಪಿಸೋಣ. ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶೇಷೇ ನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಆಪದ್ಬಾಂಧವ ನಾಥ ರಕ್ಷಕ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ಹರಿನಾಮವ ನೆನೆದರೆ ಕುಲಕೋಟಿಗಳು ಉದ್ಧರಿಸುವವು ಎಂಬುದಾಗಿ ದಾಸವರೇಣ್ಯರು ತಿಳಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ರಾಮನಾಮ ಪಾಯಸಕ್ಕೆ ಕೃಷ್ಣನಾಮ ಸಕ್ಕರೆಯು ವಿಠಲನಾಮ ತುಪ್ಪವ ಬೆರೆಸಿ ಬಾಯಿ ಚಪ್ಪರಿಸಿರೋ ಭಗವಂತನ ನಾಮಗಳೇ ನಮಗೆ ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಆಹಾರ. ಆ ರೀತಿಯಾದಂತಹ ಆ ಭಗವಂತನ ನಾಮವನ್ನು ಜಪಿಸುತ್ತಾ ವಿಠ್ಠಲ ಸಲಹೋ ಸ್ವಾಮಿ ನಮ್ಮನು, ವಿಠ್ಠಲ ಜಗದಂತರ್ಯಾಮಿ,
ಹಿಂದೆ ವಿಠಲ ಮುಂದೆ ವಿಠಲ ಹಿಂದೆ ಮುಂದೆ ವಿಠಲ ತಂದೆ ವಿಠಲ ತಾಯಿ ಸಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧುರಿಮಾಗಂ ಸಮೇತವತ್ಸತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ತಾಯಾದಾಸ್తం ವಿಪರೇತನ శ్రియే జాత శ్రియ నిర్యాయ శ్రియం వయోచరద్భ్యో దదాతి శ్రియం వసానామృతత్తమాయన్ భవంతి సత్యా సమిధాం దద్రౌ మాంగళ్యం తంతునానేన లోకరక్షణ హేతవే కంఠే భద్రామి సుభగే రక్షత్వం భువనత్రయం శ్రీదేవ్యై నమః మాంగళ్యధారణ సమూర్తోస్తి భవంతో మహాంతో నిరుణంతు సుముహూర్తోస్తు సుప్రతిష్ఠితమస్తు. ప్రజాపతిస్త్వమగుం రాజా నమసృజత తంత్రయో వేద అన్వసృజ్యంత తాన్ హస్తే కురుత అథా సీతా సావిత్రీ సుమంగళీర్యం మధురిమాగం సమేతవత్సత సౌభాగ్యమత్వై తత్వాయాధాస్తం విపరేతన మేధినీ దేవీ వసుంధరా స్యాత్ సుధా దేవీ వాసవీ బ్రహ్మవర్చసాస్తితృణాం శ్రోత్రంజక్షర్మణః భూదేవ్యై నమః మాంగళ్యధారణసమూర్తోస్తి భవంతో మహాంతో నిరుణంతు సుముహూర్తోస్తు సుప్రతిష్ఠితమస్తు. ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే, ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే, సకలము నెరిగిన సరసులే వీరు. ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే, సకలము నెరిగిన సరసులే వీరు. ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే. చెలి చంద్రముఖము సిరుల నాయకుడు, కలువల కన్నుల కడుజూచే. చెలి చంద్రముఖము సిరుల నాయకుడు, కలువల కన్నుల కడుజూచే. చెలువ సూర్య తేజపు పతిని మరలా, చెలువ సూర్య తేజపు పతిని మరలా, జలజాక్షంబుల సతియును జూచే.
జలజా చంబుల సతియును చూచే ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే సకలము నెరిగిన సరసులే వీరు ఒకరికొకరి అన్యోన్యము చూడరే भूतिपुरोक्तिष्ठायां सां श्रीनिवासस्वामिना वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमं करिष्ये तेन मुनिस्वा नुतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवसविदः प्रसवा इमां राजान्त आज्यमविगार्याम् इमां लाजानापामि समृद्धिकिरणान् मम तुभ्यन्त संवरणां सदग्निरणमन्यताम् यन्नार्यब्रूते अग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तरे पतिरेदन्ताम् ज्ञातयो स्वाहा उदाजुषा स्वायुषो दोहसे नागुंसेनोत्तर्जन्यस्य पुष्पेणोदस्थामृतागुम् अनु विश्वावदत्तया भजं धारावदन्यायव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानापामि समृद्धिकिरणान् मम तुभ्यन्त संवरणां सदग्निरणमन्यताम् यन्नार्यब्रूते अग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तरे पतिरेदन्ताम् ज्ञातयो स्वाहा उदाजुषा स्वायुषो दोहसे नागुंसेनोत्तर्जन्यस्य पुष्पेणोदस्थामृतागुम् अनु विश्वावदत्तया भजं धारावदन्यायव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानापामि समृद्धिकिरणान् मम तुभ्यन्त संवरणां सदग्निरणमन्यताम् यन्नार्यब्रूते अग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तरे पतिरेदन्ताम् ज्ञातयो स्वाहा उदाजुषा स्वायुषो दोहसे नागुंसेनोत्तर्जन्यस्य पुष्पेणोदस्थामृतागुम् अनु विश्वावदत्तया भजं धारावदन्यायव अधिगाहे मेत्या ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्व स्वाहा इत्येनमुखस्थानं तेनमुखस्थानं देवसवितः प्रासाभिः ओम भूतिपुरोक्तिष्ठायां सां श्रीनिवासस्वामिना वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमान्ते सर्वमन्त्रविजातरणात् प्राश्चात्तमतो दिवैद्यवैष्णवं करिष्ये तेन मुनिस्वा नुतेन मुनिस्वा सरस्तेन मुनिस्वा देवसवितः प्रसवा अतो देवाः मन्त्रदोष्टचक्रमे पृथिव्या सप्तधां विश्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयदानि देवदं समूढमस्वां सरे स्वाहा त्रीणि पदावचक्रमे विष्णुगोपादाभ्यः अतो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्मान् विश्रेतो व्रतान् विश्वसि इन्द्रस्य सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन् सूर्यः दिवि वचक्षरातग् स्वाहा तद्विप्रासवन्यवो जाध्रवागं दत्सविन्दते विष्णोऽद्यत्रं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भुवः स्व स्वाहा ऐतेनमुखस्थाः नमतेनमुखस्थाः सरस्तेनमुखस्थाः देवसवितः प्रासाभिः ओम भूतिपुरोक्तिष्ठायां सां श्रीनिवासस्वामिना वैवाहिकोत्सकर्माङ्गं कर्मसाफलचित्तं पृष्ठातन्त्रं करिष्ये एतेन मुनिस्वा नुतेन मुनिस्वा सरस्वतेन मुनिस्वा देवसवितः प्रसवा यतस्य कर्मणोत्तरीतं विद्यान्योनि महागरम् अग्निस्वष्टार्थं करोतु स्वाहा अग्नेः सुष्टुकृते श्रुताहुतावतेनां कामानागसमुत्तरेत्रे स्वाहा अग्नेः स्वाहा अग्नेर्नाराय स्वाहा अग्नेर्नवदे स्वाहा प्रजापतये स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवाणाष्टं देवतमस्मै स्वाहा अग्नेः सुष्टुकृते स्वाहा वास्तुपते नमः वास्तुपते स्वाहा जन्मात्मनः इन्दाभूदग्निसत्तनराः जातवेदाभिचर्षणे स्वाहा पुनरग्निश्चक्षरात् पुनन्द्र बृहस्पति पुनर्न्याश्वाजमं चक्षात्मक्षो स्वाहा इष्टेभ्य स्वाहा वशिष्ठेभ्य स्वाहा वेदन्दृष्टे स्वाहा निष्कृत्यै स्वाहा द्योराध्यै स्वाहा देवीभ्य स्वाहा तनूभ्य स्वाहा रुद्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा आश्रायतमत्याश्रायतं षट्कुरमतिनोः कञ्चयज्ञे अतिरिक्तं कर्मणो इच्छेनं यज्ञः पर्वाणि प्रतिनियतकल्पयन् स्वाहा कुलादे देवान् स्वाहा यथोस्वशदिमे स्वाहा समितस्तेजोस्तेजोमयधे स्वाहा यमस्वति में प्योर्मे पाय स्वाहा सुरस्वती में जक्षण में पाय स्वाहा सोमस्वती में चित्तम में पाय स्वाहा वायुधि में प्राणान में पाय स्वाहा ब्रह्मणोदि में बुद्धि में पाय स्वाहा सप्तते समित सप्तिपान सप्तर्षि सप्ताम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तात्वा इंति सप्तयो निरावरण स्वाहा
ಘೃತೇನ ಸ್ವಾಹ ಅಗ್ನಿರ್ಭುಕ್ತಂ ವೇದರ್ಭುಕ್ತಂ ದೇವರ್ಭುಕ್ತಂ ಪೃಥಿವಿಭುಕ್ತಂ ಓಷಧಿ ವನಸ್ಪತಿ ಗಂಧರ್ವ ಶ್ರೇಷ್ಠಭುಕ್ತಂ ಅಗ್ನಿಜೀರ್ಣಂ ವೇದ ಜೀರ್ಣಂ ದೇವರ್ಜೀರ್ಣಂ ಪೃಥಿವಿ ಜೀರ್ಣಂ ಓಷಧಿ ವನಸ್ಪತಿ ಗಂಧರ್ವ ಶ್ರೇಷ್ಠ ಜೀರ್ಣಗ್ ಸ್ವಾಹ ಸಮಂತಾಂ ಭಯಶಾಕ್ತೇನ ಸಮಾದಿತ್ಯೈರ್ವಿಶ್ವಸಮ್ಮರ್ಧೈ ಸಮಿಂದ್ರೇಣ ವಿಶ್ವೇಭಿರ್ದೇವೇಭಿರಂತಾಂ ದಿವ್ಯಂ ನಭೋ ಗಚ್ಚತಿ ಯತ್ಸಾಹ ಸಪ್ತತೆ ಅಗ್ನಿ ಸಮಿದಸಪ್ತೈಫಾ ಸಪ್ತರ್ಷ ಸಪ್ತಾಮ ಪ್ರಿಯಾಣಿ ಸಪ್ತಹೋತ್ರಾಃ ಸಪ್ತಧಾತ್ವಾ ಜಂತಿ ಸಪ್ತಯೋನಿ ರಾವಣ ಸ್ವಾಗತೇನ ಸ್ವಾಹ ಪ್ರದಾನ ವಿದ್ವಾನಷ್ಟೇನ ಪೂರ್ಣಮಾವತಿಂಜಯ ಮನಸಾ ಪ್ರಜಾಪತಿ ಸ್ವಾಹ ಅಗ್ನಿಸ್ತ್ರಿಪದೋ ವೇದಸ್ತ್ರಿಪದೋ ದೇವಸ್ತ್ರಿಪದೋ ದೇವಸ್ತ್ರಿಪದೋ ಬ್ರಹ್ಮಾದ್ಯಾಸ್ತ್ರಿಪ್ಯಂತಾಂ ಘೋಷದೇವರಸ್ಪಂದರ್ವಾಸ್ಯ ತ್ರಿಪ್ಯಂತಾಂ ವೇದಕ್ಷಪ್ರದಾ ಮಹಾಪ್ರದಾಮಃ ಸಾಕ್ಷ್ಯಂ ತ್ರಿಪ್ಯಂತಾಂ ತೇನ ಮುಗ್ಧಸ್ಥಾಃ ಅನುತೇನ ಮುಗ್ಧಸ್ಥಾಃ ಸರ್ವತೇನ ಮುಗ್ಧಸ್ಥಾಃ ದೇವಪ್ರಾಸಾಭಿಃ ಪವಿತ್ರಂ ಸ ಪವಿತ್ರಂ ಮೇ ಭೂಯಾತ್ಸಃ ಪೂರ್ಣಂ ಮೇ ಭೂಯಾತ್ಸಃ ಸತನ್ಮೇ ಭೂಯಾತ್ಸಃ उत्तरतः परदेवपुण्या दक्षिणतः विष्णु सदनमसि पश्चिमतः विष्णु सदनमसि प्राच्यां विष्णु सदनमसि सर्वाण्यान् समूह्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिः प्रोक्ष्य आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वामपुषदेवमरतां प्रषदेश्च दिवं गच्छततो नरट्टिमेरे स्वाहा शुद्धन्तां देवसदनं शुद्धन्तां देवसदनमारतियोद्भुतिः आदित्यस्तमो नमः त्र्यायुषं जमदग्ने कश्यपस्य त्र्यायुषं तद्देवानां त्र्यायुषं तन्मयस्तु त्र्यायुषं दीर्घायुत्वाय बलाय तथाय सतञ्जवर्तते त्र्यायुषम् दीर्घायुत्वाय बलाय शताय सतञ्जवर्तते आपोहिष्टामि अभोस्थान ऊर्जेदादना मेहरणाय चक्षे यवस्वतमोर्धस्तस्य भाजयतेन उषतीरिव मात्रः तस्मारङ्गमावो चक्षयाय जन्मतः आबो राजनः यस्येज्ञेदेशिनः तेजस्वी भूयासमुच्चेज्ञोच्चस्विनः यस्यस्वी भूयासमुच्चेज्ञेरस्विनः हरस्वी भूयासं मयि मेधां मयि प्रजां मयि अग्नितेजो दातु मयि मेधां मयि प्रजां मयि प्रियां मयि सूर्योद्राजो दातु जोक्षसूर्यं दृशे उदगान् मातो नमः बनातु वंशमे सदस्यमे ज्ञवदे नमश्च यतेः ज्ञानं तस्मै तस्मै नमः बालकदम्बा जगदम्बा सत्यहीनम्बा पुष्पहीनम्बा होत्रहीनम्बा उदतारुभाग्ये जातवे सेभवान् प्रजतो नमः काये नमः वा पुति स्वभावात् करोमीर्ज सकलं परस्मै श्रीमन्नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्नि आदित्यं प्रगच्छ सर्वं श्रीभूनीलासमय श्रीनिवासार्पणमस्तु ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಭೂನೀಲಾ ಸಮೇತ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಪಾದಪದ್ಮಗಳಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು. ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ ಯಸ್ಮಿನ್ ಪರೇ ಸ್ವರ್ಪಿತಂ ಪ್ರಕ್ಷಯಂ ಯಾಂತಿ ದುಃಖಾನಿ ಯನ್ನಾಮತಃ
ಅಕ್ಷರೋ ಯೋಜರಃ ಸರ್ವದೇವಾವೃತಃ ಕುಕ್ಷಿಗಂ ಯಸ್ಯ ವಿಶ್ವಂ ಸದಾ ಜಾದಿಕಂ ಪ್ರೀಣಯಾಮೋ ವಾಸುದೇವಂ ದೇವತಾಮಂಡಲಾಖಂಡಮಂಡನಂ. ಆ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಅರ್ಪಿಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ ಯಸ್ಮಿನ್ ಪರೇ ಸ್ವರ್ಪಿತಂ, ಯಾವ ಸರ್ವಶ್ರೇಷ್ಠನಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಯಾವ ಕರ್ಮ ಸಮರ್ಪಿಸಲ್ಪಡುತ್ತದೋ ಆ ಕರ್ಮ ಅಕ್ಷಯವಾಗ್ತದೆ, ಅದರ ಫಲ ಅಕ್ಷಯವಾಗ್ತದೆ. ಅಕ್ಷಯ ಫಲವನ್ನು ನೀಡಿ ನಮ್ಮನ್ನು ಉದ್ಧರಿಸಲಿದ್ದಾನೆ ಸ್ವಾಮಿ ಜಗದೊಡೆಯ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಸರ್ವವನ್ನು ಭಗವಂತನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯ ಸಂಪಾದನೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಎದುರು ಬದರಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡಿರಡು ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉರುಳಿಸಿಕೊಳ್ಳತಕ್ಕಂತಹ ದೃಶ್ಯ ಅದನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರದಲ್ಲಿ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಒಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲೊಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣು ಚಿತ್ರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಂಶ ಸಂಭೂತಳ ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರೆಂಬೆಂಬುದಾಗಿ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಜಗದೊಡೆಯನ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಲಿದ್ದಾರೆ. ತದನಂತರ ತಾಯಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಪುನಃ ಅದನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ಇರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ತಮ್ಮ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನ ದರ್ಶನವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಂತಹ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಬಹಳ ಧನ್ಯಜೀವಿಗಳು. ಬಹಳ ಆನಂದದಿಂದ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ನಾವು ಅಭಿವ್ಯಕ್ತಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸಲಿದ್ದೇವೆ. ನೆರೆದಂತಹ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನನ್ನು ನೋಡಿ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶೇಷೇನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಗೋವಿಂದನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಗೊಳಿಸ್ತಾರೆ. ತದನಂತರ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ತದನಂತರ ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಸರ್ವೇ ಸುಗುಣಶಾಲಿನಃ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత
పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. పెట్టనే పెద్ద తురుము పెండ్లి కూతురు, నేడే పెట్టడు చీరలు గట్టే పెండ్లి. ఓ